जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त सबसे पहिली तो आप मन ला हरेली तिहार के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई, है ना। हमर छत्तीसगढ़ के पहिली तिहार हरेली के तिहार। त अभी सुबह हो गे हे अउ हमन उठ गे हन, अउ उठ के ब्रश करके बइठे हन। अउ जीतू आ गे हे, ओदे आ गे हे, ओहू सुत उठ के बस बइठे हे जम्हावत चिंटू ल धर के। त मैं ओला कहत हव, जा बिस्कुट ले आबे चिंटू बर, अउ मोर मुड़ म लगाए बर ना मेहंदी ले आबे। पक पक गे मेर के बाल ह थोड़ा सा। अभी नाश्ता पानी बनत हे अउ आज आराम आराम से सब काम होवत हे, जबकि जल्दी जल्दी करत हन तब भी सही से लगत हे कि बहुत आराम से होवत हे। अउ आज चाय पानी नहीं होहे, त सबसे पहिली चिंटू करत हे नाश्ता, ओला बिस्किट खिलात हन। आज तिहार भी हे अउ साथ ही चिंटू के बर्थडे भी करत हन, त हमन ला डबल डबल काम हो गे हे। चल लगा दे। चलो उतरो, पूजा करो भाई पहले। चलो। चिंटू ह चढ़ के देख लिस गेड़ी ला, ठीक बने हे कि नहीं, कि चेक कर लिस है ना। त एती बर पूजा भी हो गे हे। 8 बजने वाला हे, अभी तक हमर मन के चाय नाश्ता नहीं होए हे। त नानू बनात हे नाश्ता, त मैं चटनी पीसे के तैयारी कर लेथंव। गोलू ह फतका बनावा कहिके कहत हे, लेकिन ओतका कन टमाटर नहीं हे, देख लेवा, है ना। त अभी हमन ला ले लगही, एदे धनिया भी एतके कन बचे हे। त मैं बता देथंव का का मंगाए बर हे तेला। वैसे शाम के तो लेके आहीच, लेकिन अभी काम चलाए बर हो जाए तो वही बहुत हे। फतका बनाए बर टमाटर नहीं जीतू, थोड़ा से। त अभी मैं एला कर देथंव बंद। ए सब्जी वाला निकाल ना, का का सब्जी हे तो निकाल दे। सब्जी, दही। दही, ए चीज मही हे जी, मही हे अउ मुरई घलक रखाए हे, त मुरई बना लेबो का खट्टा? भांटा नहीं हे, लेकिन मुरई मुरई बनही, त गोलू खाए नहीं खट्टा। त चला फेर चटनी पीसबो। त एती लइका मन के नाश्ता चालू हो गे हे। ए दे बइठे हे, दुनों झन खात हे, चिंटूओ खात हे, सुहाना कहिथंव, श्वेता के संग म। एती बर मैं चटनी भी पीस लिए हंव टमाटर के, अउ भूंजे उंजे नइ हे, बस कच्चा टमाटर ल पीस दिए हंव, काबर के पानी में डुबा डर रहे हंव ना, तेकर सेती। मैं निकाल लिए हंव अपन बर चटनी, अउ ये रहिस पूड़ी, चौसेला पूड़ी। ये दे रहिस जीतू, अउ एक खाए चालू कर दिस, अब मोला नहीं खवाइच। मैं खा ले, ए, पहली खा। पहली मोला खवाए कर ना जी। ओइसने खवाथे ना। एक पइत तैं मोला खवाबे, तहन मैं तोला खवाहूँ। ए ना, मैं तोला खवाहूँ। एमा के मत खा। कैसे लगिस? मस्त। मोर डिश ला दिखा दे। त सब चटनी ल भरबे तब वो भरा जही ओमा। नहीं तो मैं सब थोड़ी भरत हूँ। सब्जी भर के खा। अरे, ऐसे है। चटनी लग गई। एक खाओ ना। नाश्ता तो हो गया, अब चाय पिए के मन लगत हे। तब जाथन चाय बनाबो, है ना? एथिक्स में नहीं लिखा हुआ है यार। चलो फिर चाय बना के मिलते हैं। अभी मोर चाय बनतेच हे, उबाल आ गे हे, त थोड़ा से अउ अच्छा से उबलेन देहूँ। एती आगी ह बरतेच हे, छेना डाल दिए हे ओमा पूजा करे बर, है ना। पूजा करबे त हूम हवन दे बर छेना लगथे, तेखर सेती। तो चला मैं सब झन ला बुला लेथों चाय पिए बर, है ना। आवा पीहा तहूँ मन चाय। तो चाय पानी हो गे हे, हमन आके बैठ गे हन अभी। अउ जीतू केक के ऑर्डर देथे। हैं? तो कतका वाला केक ऑर्डर करबे तेला तैं जान। अउ मैं कहत हूँ आज हरेली हे, अउ हरेली तिहार ह गेम के तिहार हे। तो पिछले साल तो गेम खेले में बहुत मजा आए रहिसे, तो मैं कहत हूँ एहू दरी कुछ गेम खेल लेतेन हमन ह। तो बस ओकरे तैयारी करे बर इखर पीछू पड़े हंव। अउ गोलू कहत हे कि बाद में, तो बाद में मतलब वो सब काम टल जही, जानत तो हा, आज हमन ला बर्थडे भी मनाना हे चिंटू के, तेखर सेती टाइम हो जही, समय नहीं मिलही बिल्कुल भी, शाम के मतलब परेशानी मतलब होबे नहीं करे। तो मैं इखर पीछू पड़हूँ तब जाके होही, है ना। देख ले कैसे बैठे बैठे हे, देख। अउ चिंटू गेड़ी दिखात हंव मैं आप मन ला। ए बेटा, चिंटू, चिंटू, गेड़ी दिखा दे बेटा। एके ठो रे, ले रे ना रे, गेड़ी रे। उल्टा धर ले। तो मस्त एकरे साइज के बने हे गेड़ी हे। एक ठो अउ लेके आना बेटा। एक ठो अउ कहाँ हे? ए रे चिंटू आ गए लेके अपन गेड़ी। देखा ना बेटा तोर गेड़ी रे, महूँ रे। मैं नहीं देखे हँव बेटा, देखा। देखा तोर गेड़ी ला। ले रे, हाँ, रेंगो बाबू। ए, ए, ए। Very good. Chintu गेड़ी देख के दिल खुश हो गए। दुर्गा चढ़ही गेड़ी, हाँ दुर्गा? गेड़ी चढ़े नहीं है। तो चढ़े नहीं है तो धर के रेंगे ल नहीं आही, है ना? तभे तो छोटे छोटे बना है। ले रेंग। कैसे रेंगबे? ले रेंग। डोकरी दाई मन। आप मन बड़े बड़े गेड़ी तो बहुत देखे हो, लेकिन इधर ही छोटे वाले गेड़ी देखा, पूजा करे के नाम से बनाए हे। बहुत बहुत अच्छा लगिस मोला देख के। अब मैं अभी दुर्गा के फोटो खींचत हूँ। ओखर बाद मैं अपन बाल ला कंघी कर लिए हूँ, एखर सेती कि मोला मेहंदी लगाना है बाल में। और एती बर नानू के साफ सफाई चलत हे, बिस्तर मन ला ठीक करत हे, साथ ही झाड़ू पोछा भी करत हे। तो एदे लइका मन ह मोर बर लेके आ गे हे मेहंदी, तो मैं बाल में लगाहूँ मेहंदी थोड़ा देर के बाद में। पहली मैं ह एदे बाल ला बांध लिए हूँ और सब्जी ला काटे पीटे के तैयारी करहूँ। बरबट्टी हे अउ मुरई हे, तो मुरई ला खट्टा में बनाहूँ अउ बरबट्टी आलू के भुंजिया बनाहूँ। अउ चिंटू ह बिस्तर में कूदे ल चालू कर दिस। अउ लइका मन एती बर चाय पानी पिए ल बैठे हे, तब महूँ बैठ जहूँ, यही मेर काटहूँ सब्जी। ओखर बाद सब्जी उब्जी ल बना लूहूँ। अउ नानू हर एती बर आने काम करत हे, तब तक खाना भी बन जही। अउ कुछ समय के बाद म ये देख सकत हव, अब उतारे के पारी आत हे, बस थोड़ा से अउ, ओखर बाद फिर मैं उतार दूहूँ। त ये हरे बस मुरई, मुरई, एमा कुछ नहीं मिले हुए हे, काबर के कुछ सब्जी नहीं रहिस ना, बाबू ह भाजी बनाए बर मुरई लेके आए रहिस हे। फिर थोड़ा से मही बचे रहिस हे ना, त मैं सोचेंव खट्टा मही बना देथंव। अब एती बर बरबट्टी आलू भी भूंजे बर चढ़ा दिए हंव, एक संग दुनों ह बन जही, है ना। तो मोर सब्जी मन बन गए, अब मैं प्रसाद खात हूँ। आप मन ल भी दे देथंव ना। ये रहिस आप मन के प्रसाद, आप मन ल भी दे दिए। अउ खाना भी अब बन गए हे, तो मैं अपन बाल में थोड़ा से कलर करहूँ। हवा दे देथंव थोड़ा सा, है ना, तभी खा लियो। अउ ना 10 बज गए हे, अब काला कहूँ मैं अपन मुड़ में लगाए बर। ये देखो, नानू घोर के रख दिए हे। ते लगाबे का दुर्गा मोर मुड़ में पालिश? तहूँ लगा ले अपन मुड़ में। त फिर एला लगा के मिलहूँ मैं, ठीक? अम्मा ल कहे हंव लगाए बर, नानू अभी बिजी हे ना, तो अम्मा लगा दिही। कोन मेर, एही मेर बैठा? एही मेर, हाँ। लगाए। हाँ, दू पाकिट। त कोने वाला ये करही लगाही, ओतेक ले। या तो कल लगा भैया। नींद लगे लगथे कोनो मुड़ ल छूथे त। अम्मा ल बोल दिए हंव मैं ह अपन मुड़ म का लगाए बर, मेहंदी लगाए बर। तो अम्मा लगात हे, अब देखा कैसे मोर मुड़ ल घुमा घुमा के, घुमा घुमा के लगाही। अउ जैसे मोर मुड़ ल छुइस हे ना, तैसे ही मोला बहुत अच्छा लगत हे, नींद टाइप के, है ना। तो बचपन म तो बिल्कुल भी अच्छा नहीं लगे, कोनो छुबो मत करती तैसे लगथे। अउ जब बड़े हो जाबे ना, त कोनो मुड़ के अइसने कम से कम तेल लगा के मसाज कर दे तैसे लगथे। अउ अब एती बर ले आए हे रघु ह नीम के डारा, त शुभ होथे एहा। आज के दिन नीम के डारा ला घर के दुआरी म लगाए जाथे, त लगावत हे घर के दुआरी म। एती बर चिंटू ला श्वेता ह बोहे हे। अउ देख ले अम्मा कैसे लगात हे, पूरा बगरा देथे, तहान फेर अइसने बगरा बगरा के लगाथे ओहा, त मोला मजा आथे। अउ आज ज़्यादा लंबा वीडियो नहीं डालंव, बहुत लंबा लंबा वीडियो हो जाथे, त आप मन ला बोर नहीं करंव मैं ह। आज बस छोटे से वीडियो जाही। अउ हो सकथे शाम के आप मन ला वही करीबन 6 या 7 बजे तक कोई दूसरा वीडियो मिल जाए, देखत हंव, है ना। त एदे मोर बाल में पालिश लग गे हे, है ना। तो आप मन से नहाए के बाद सीधा मैं मिलहूँ, तब हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।